हमरा खातिर बहुत ही सौभाग्य की बात बा। अरे भाई, भैया अरे प्रत्यक्षम के भैया भैया हम आ जाता नहीं भैया भैया भैया। अरे दादा और भाई बहुत मस्त रही है। आपको देखता हूँ मैं इंस्टा पे। भैया भैया एक मिनट आप बैठिए, आप बैठिए प्रेम से भाई के सुनिए। हमरा खातिर दो चार गो शब्द बोला। आप बैठिए, आप प्रेम से हैरान हो जाए। भाई प्लीज साइड हो जाइए, आप लोग साइड हो जाइए, हम लोग साइड हो जाइए। आज हमरा खातिर सौभाग्य की बात बा। हम जहाँ खड़ा बानी अब हमरा जीवन में कोनो मंच नहीं मिली तो हमरा संतुष्टि हो गई जे हमर भैया के आशीर्वाद आज मिल गई। संगीत हमार रोआ रोआ में बा, एह चलते सुनीला ये हमार मजबूरी नहीं खे। संगीत हमार रोआ रोआ में बा, एह चलते सुनीला ये हमार मजबूरी नहीं खे। अब भोजपुरी में केहू केतनो झमकावता, केहू केतनो बोलता तो बोले दा, बाकी हम एके गो बात जानिला, पवन सिंह के बाद भोजपुरी नहीं खे। भैया प्यार हमहू करीला, लेकिन हमार प्यार केहू के हिक ना लागेला। प्यार हमहू करीला, लेकिन हमार प्यार केहू के हिक ना लागेला। आ सच्चाई बात तो यह बा कि पूजा बिना हवन के आ भोजपुरी बिना पवन के ठीक ना लागेला। और एक बात और भैया खातिर, राउर ई जोन चरण बा जेकरा पे राउर हाथ हो जाला ओकर जिंदगी संवर जाला। हम तो बहुत बड़ा सौभाग्यशाली बानी जे इतना दिन के मेहनत के बाद आज रउआ बेरी बानी। तो कतना लोग एह दामन के चूम लेलस, कतना लोग एह दामन के चूम लेलस, आ कतना लोग चूमता कि कतना लोग एह दामन के चूम लेलस आ कतना लोग चूमता। ए भैया आज भले केहू ऐठ के चलता, लेकिन पवन भैया जेकरा के हाथ धो दिले बड़े नु, जेकरा ऊपर हाथ धो दिले बड़े, आज भोजपुरी में हीरोइन बन के घूमता।